आः लिपांगु अवस्था झी ज्याझ्वः नं यक्व ई ला मदये धुंकल। लिपांगु अवस्थाय् छगू विवाद ब्वलंगु धइगु चिज बुंगद्यः व अन युबति फल्चायुबति अन कीर्तिपुर व अन बुंगद्यःयुबति अन दय्कूबति अवस्थाय् विवाद ब्वलनाच्वंगु अवस्था दु। व पुरातत्व विभागपाखें अन जुन व देगःत लिका धकाः धाइबति निर्देशन वये धुंकूगु अवस्था दु। तर किपुली आः तक नं अन यथावत जुइच्वंगु अवस्था दु। र पानेजुतय्सं चाहिँ अन लिमकातले अन वनाः चाहिँ पुजा याः वनेगु मखु धइबति वय्कःपिन्सं ख्याच्वः बियाच्वंगु अवस्था दु। आः थ्व नजरयात छिं गुकथं स्वयाच्वनादीगु दु? आः थुकेत चाहिँ जिं गथे धाये धयाः धाःसा, पुरातत्व विभागं चाहिँ छगू महानगरत चिठी ब्यूगु खः। कीर्तिपुर नगरपालिकायात आःतक आधिकारिक चिठी धयाः गनं नं आःतक वःगु मदुनि। अले बरार्थ धयाः अन च्वंगु सुखी गःछेँ समाजत चाहिँ ब्यूगु खः। मला। आः व जूगु कारणं यानाः नगरपालिकाया आधिकारिक धारणा धायेगु बेसिं नं जिगु खँ चाहिँ गथे धयाः धाःसा, छाय्धाःसा झीत चाहिँ गनं नं थ्व खँ मवःनिगु कारणं झीसं आधिकारिक धारणा चाहिँ झीसं मदय्कूनिगु जुल। तर जिगु चाहिँ खँ छु धयाः धाःसा, व चाहिँ छगू तर थ्व समस्या ला किपू नगरपालिकाया नं समस्या खः नि। व चाहिँ छु धाःसा, छगू चाहिँ समुदायं नं याःगु चिज खः। छगू अन युबति सुखी गःछेँ समाजं चाहिँ याःगु चाहिँ चिज खः व, मतलब वय्कःपिन्सं चाहिँ आः पटक पटक हानं थ्व ला थौंयागु खँ नं मखु जुयाच्वन। थ्व चाहिँ 75 साल न्हाय् युबति चाहिँ खँ जुयाच्वन छु। 75 साल न्हाय् अन मूर्ति तयेगु, अन चाहिँ व याकः मिसा व झी मछिन्द्रनाथयागु चाहिँ मूर्ति तयेगु धयाः वय्कःपिं नाप अझ व पानेजुपिं, आदरणीय पानेजुपिं नाप हे सल्लाह जुयाः हे व ज्याखँ चाहिँ न्ह्याःगु जुयाच्वन। न्ह्याःगु जुयाच्वन। अले लास्ट आवरय् जुन व काः वनीगु समयके झीत नगरपालिकायात चाहिँ छगू काः वनीगु समयके चाहिँ झीपिं नं अन, छाय्धाःसा लः लाना हइगु, थन नगरपालिका लः तयेगु जुल। व जूगु कारणं नगरपालिकाया नं प्रतिनिधि दःसा बांलाः धयागु हिसाबं झीपिं चाहिँ नगरपालिकापाखें चाहिँ झीपिं नं वनागु जुल। अझ नि आः थ्व धइबलय् व देगः हःबलय् साक्षी ला च्वंवनु हे जुल नि सा। थ्वयागुपट्टि मखना छगू सम्पदाया खँ धाःगु, छगू चाहिँ अन युबति सम्पदा संस्कृतिया खँ धाःगु समुदाय नाप नं जोडे जुइ। अझ नि व समुदाय नाप चाहिँ स्वानाः चाहिँ ज्याझ्वः चाहिँ यायेमाः थें चाहिँ जितः लगे जू का। थुकिया लागि चाहिँ अब थ्व विवाद ज्यंकेत धकाः चाहिँ यल महानगरपालिकाया प्रमुख किपू नगरपालिका झायादीगु जुल। व छिकपिन्सं समाधान यायेबति, छिकपिनिगु समन्वय समाधान यायेबति धकाः नं छुं खँत जूगु खः। व खँत चाहिँ गन थ्यन ले सा? धइबलय् व छन्हु मिटिङ सिधः क्वचाःगु खः ला कि गथे? व खँ चाहिँ गथे धयाः धाःसा, आः वय्कःपिं चाहिँ थन झीथाय् समाधान यायेगु लागि धयागु खँ बेसिं नं वय्कःपिं चाहिँ आः थन झी थन च्वंपिनिगु चाहिँ भर्सन छु खः ले? आः वय्कःपिन्त ला अन च्वंपिं पानेजुपिन्सं चाहिँ वय्कःपिन्त छगू ज्ञापन पत्र चाहिँ बुझे याःगु जुयाच्वन। अले वय्कःपिं चाहिँ आः थन कीर्तिपुरया अथवा चाहिँ व सुखी गःछेँ नगरपालिकाया नं भर्सन न्यंगु खः नि सा। सुखी गःछेँ च्वंपिनिगु चाहिँ छगू खँ छु खः ले धयागु मतलब बुझे जूगु हिसाबं चाहिँ वय्कःपिं वःगु खः। तर आः थ्व धाःगु ला छगू छु धाःसा छगू धार्मिक सहिष्णुतायागु खँ जुल। मतलब अय्जूगुलिं थुकेत चाहिँ झीपिं सकलें च्वनाः छगू सकारात्मक हिसाबं चाहिँ समाधान यायेमाः धयागु पक्ष चाहिँ झीपिं दु। आः तर पानेजुपिं ला व लिमकातले ला वय्कःपिं ला अन पुजा याः वये मखु धकाः ख्याच्वः बीच्वंगु अवस्था दु नि तारन्तार। कन्हय् ला 1600 वर्ष न्ह्यःनिसें चले जूगु इतिहास ला दीगु अवस्था ब्वलन नि। उकिया लागि ला नगरपालिकां ला अभिभावकत्वया भूमिका ला म्हितेमाःगु अवस्था खः व ला ठिक हे खः। आः व विषयलय् आः छलफल चाहिँ जुयाच्वंगु दु। तर आः झीसं नं थःगु आधिकारिक धारणा ला झीसं मदय्कनि। तर आः अवश्य नं झीगु नं आः नगरपालिकाया आधिकारिक धारणा चाहिँ कथं झीगु बने जुल धाःसा व अवश्य नं झीसं चाहिँ थ्व हे यायेगु धयाः झीसं जुइ जुइ। तर आःतकया खँ चाहिँ छु धयाः धाःसा अन समुदाय नं चाहिँ मला अन समुदाययागुपट्टि हे खँ चाहिँ झीसं न्यनेमाः धयागुपट्टि हे खँ खः। मला, तर आः उकेत चाहिँ हानं अन युबति जक खँ मखु। आः कीर्तिपुरय् धाःगु ला छगू धार्मिक सांस्कृतिक रूपं झीसं कीर्तिपुरत छगू विकास याना वनेगु धयागु हिसाबं झीपिं न्ह्याःवनाच्वनागु दु। छगू पर्यटन क्षेत्रय् चाहिँ अन युबति सांस्कृतिक सम्पदात चाहिँ छगू म्हसीकेगु, पिने नं आः झीगु आन्तरिक जक मखु कि विदेशी पर्यटक तक नं झीसं व अन युबति सांस्कृतिक सम्पदायागुपट्टि चाहिँ म्हसीका क्यना चाहिँ झीसं मतलब व पर्यटकत हयेगु धयागुपट्टि चाहिँ झीगु छगू दीर्घकालीन छगू योजना नं दु जुल। अले व जुइक जुइक नं हानं आः थ्व चिजं चाहिँ हानं मखना मेगु छगू साम्प्रदायिक छगू द्वन्द्व चाहिँ झीसं नं चाहे मजुया। वैमनस्य त फैले जुइ। हजुर ला, व द्वन्द्व चाहिँ झीसं चाहे मजुया, मखु ला। व जूगु कारणं आः झीपिं चाहिँ छगू सरसल्लाहया हे चरणय् तिनि। आः गयो किसिमं चाहिँ झीपिं न्ह्याःवनेमाली धयो अन च्वंपिं छगू सम्पदा विज्ञ, अन च्वंपिं संस्कृतिविद्पिं नाप चाहिँ च्वनाः छलफल यानाः चाहिँ जिपिं चाहिँ न्ह्याःवनेगु जुइ।